बर्थडे सेलिब्रेशन में केक नहीं है, लेकिन ये मन हा का सब्जी खात हो, का सब्जी खात हो संगवारी हो? अच्छा, पालक पनीर में खा के ही ये मन बर्थडे सेलिब्रेट करत हे। बर्थडे बॉय नहीं है, मन अपने अपने खा के सेलिब्रेट करत हे। मैं अब आप सब कोई ला सबसे इंट्रो करवात हूँ। ए हरे संगवारी वरुण, वरुण, क्या नाम है आपका? और ये है आकाश पटेल, जो बहुत गुस्से के मूड में हमेशा रहता है और अभी देखो हम लोग को दिखाने के लिए दिखावा छाप हंस रहा है। और ये है अनुराग पटेल खबड़ू दास, वो दे अभी भी खा रहे हैं। खाना is the most important thing of my life. खाना को मैं कभी अवॉइड नहीं कर सकता। जितना खाना है खाओ, जितना खाना उतना खाओ, जितना खाना उतना खाओ। ओके, ओके। साक्षी जे बहुत दिन बाद घर से बाहर निकले हे, घूमूं घूमूं करके बहुत रोवत रहिस, त एकरे जिद में ही आए संगवारी हो सब कोई। अभी भी ओकर खुशी ठिकाना नहीं है कि अपन मौसी घर आहों करके। देख सकते हो आप मन, ओकर मुस्कान कितना प्यारा है। अउ ए हरे मानसी, मानसी पटेल, जे पुरानी बस्ती में रथे। ए बहुत टेस्टी खाना बनाथे। एक बार कभी पुरानी बस्ती आके देखू शीतल पटेल के यहाँ, जेकर यहाँ का के मंदिर है? अच्छा, मौली माता के मंदिर है। वो मंदिर के बहुत मान्यता है संगवारी। कभी आहू उहाँ, आप मन के मनोकामना पूर्ति होई। अउ ए हरे मोर बड़े बेटी, देख सकथो। ए भी बहुत खुश हे, बहुत भूख लागत हे। अरे, मन म ब्लॉगर ब्लॉगर करके चिढ़ाथे संगवारी, लेकिन अब कैसे करबे, सुने ल तको लागथे चार बात। अब बड़े यूट्यूबर बनबे त सुनेच ला लागथे, सब छोटे मोटे बात से नहीं डरना चाहिए। अउ ए हरे सब कोई हा एला छोड़ दे हे, अकेला खाए ल नहीं दिही करके। देख सकथो आप मन, एकर हरे बर्थडे, जे बेचारा हा खाए ल बुलाही के देखत, लेकिन एला कोई खाए बर बुलात नहीं है। अउ ए मन हा ओकर मन के खाए पिए के व्यवस्था करत हे। ए दे बहुत सारा, वो दे, हाँ, ये हरे कांछू संगवारी हो, जे हा मुरकू तली से, देख सकथो आप मन। अउ ए हरे जे प्याज काटत हे, दिखा प्याज ला कैसे कटिंग काटथो तुमन। अच्छा, ऐसी काटथन बोला संगवारी। ए मन थोड़ा शहरी वाला हरे त हिंदी में बात करथे ना। हाँ।